कठोर तपस्या करिस रावण। तप काला कथे तप? जेमे शरीर जाथे खप, तेला कथे तप। अपने आप को खपाना है, तब तपस्या के फल मिलही। बोलो बजरंग। जय हो। हमन एक कनक तकलीफ ला नी झेलन कथन, अब हमर मनोकामना पूरा हो जाए कथन। हैं? आजकल ओकरे सेती तप तपस्या नी कर सके। उपास धास आजकल सही नेम धेम से कोनो नी रह सके। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो तो काली बर उपास परे, काली मान लो तोला उपास रहना हे, सांझ किन दूध बंधवा डारथन। आधा लीटर दूध देबे दीदी, काली उपास रहूं, 6 परत ले चाहा पीहूं। गुड्डू के पापा, काय? एक दर्जन केरा लानबे न वो, काबर? काली उपास रहूं, त खाय खाय के ला मंगवात हस उपास रहूं। रावण तपस्या में बैठिस, अउ बैठिस तेकर ले उठे के नाम नी लिस वो। ना नाश्ता करे ल जाय,